पानी भरे अचन जेके गैर मर्द की नजर न पवे। अज मलीर जा माण्हू परे परे खां पानी आणींदा आहिनि। डॉक्टर नबी बख्श बलोच सिंध जो वाइस चांसलर अलाजी जो वाइस चांसलर रही चुको है। उन बयान में चयो लतीफ साईं जे रिसाले ते लिखी त सर्दियूं जॾहिं पानी भरन थियूं त हिक ॿिए खे रौशा करे पाणीअ जा बुक जेके भरे हणन थियूं छंडनि सां पुसाइनि थियूं झंडा उन खे डॉक्टर चयो। पर हकीकत में ईअं कोन्हो। डॉक्टर साहब उहे एयर कंडीशन में रहण वारो माण्हू हो। उनखे इहा ख़बर कान्हे त थर जा माण्हू कीअं था पाणी भरनि कीअं था हलनि। अॼु बि उहो काठ जा झंडा ठहियल आहिनि। हिकिड़ो दिलो हिन पासे हिकिड़ो दिलो हिन पासे। इन झंडनि खे लतीफ़ चयो आहे। इन शयुनि खे झंडा चयो लतीफ़। पीर खयाऊं बरन में पियारी पहूं संझे साथी कंते वॾी वेर वहूं बिझो जर झंडन में कोडा कन कहूं दिया दीदाऊं मुखे विरह बेड़ी चन जो बसी मीं सा जब साले थियो बसी मीं सा जब साले थियो बसी मीं साले थियो चलन चूड़े यूं जग जाने करो मची मार वड़न जो चिड़ू मार पियो मची मार वड़न जो चिड़ू मार पियो हम दिल सा मिलन जो हम दिल सा मिलन रावर जरे दुकार थिए त धन ते न मिलन पर जेकर सुकार थिए त वो धरारन ते मिलियो बिछो धौरू दिल सा मिलन जो मजा धरारन ते मोटी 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 मी है वठा मुझे मारून ते मी है वठा मुझे मारून ते आया सुख जानी वा आया सुख जानी मुझे संधारन के मोटी मी है वठा मुझे मारून ते मोटी मेरा वठा मुझे मारून ते हदीसान हुसैन भी तुम्हें पादो हदीसान हुसैन हितमा दो मन मारून लाल हितमा दो उहे दिया अल्लाह साईं कल्याण दो उहे दिया अल्लाह साईं कल्याण रब राज़ी थियो रब राज़ी थियो अजी रे धारन ते मोटी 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 मी है वठा मारन ते मोटी मी है वठा आया सुख जानी आया सुख जानी संधारन ते मोटी मी है वठा जे मारन ते मोटी मी है वठा जे मारन ते तो सा सचो को नथी दो वो इहो माण्हू तो सा ये में पानी भरे अचन जेके गैर मर्द की नजर न पवे। अज मलीर जा माण्हू परे परे खां पानी आणींदा आहिनि। डॉक्टर नबी बख्श बलोच सिंध जो वाइस चांसलर अलाजी जो वाइस चांसलर रही चुको है। उन बयान में चयो लतीफ साईं जे रिसाले ते लिखी त सर्दियूं जॾहिं पानी भरन थियूं त हिक ॿिए खे रौशा करे पाणीअ जा बुक जेके भरे हणन थियूं छंडनि सां पुसाइनि थियूं झंडा उन खे डॉक्टर चयो। पर हकीकत में ईअं कोन्हो। डॉक्टर साहब उहे एयर कंडीशन में रहण वारो माण्हू हो। उनखे इहा ख़बर कान्हे त थर जा माण्हू कीअं था पाणी भरनि कीअं था हलनि। अॼु बि उहो काठ जा झंडा ठहियल आहिनि। हिकिड़ो दिलो हिन पासे हिकिड़ो दिलो हिन पासे। इन झंडनि खे लतीफ़ चयो आहे। इन शयुनि खे झंडा चयो लतीफ़। पीर खयाऊं बरन में पियारी पहूं संझे साथी कंते वॾी वेर वहूं बिझो जर झंडन में कोडा कन कहूं दिया दीदाऊं मुखे विरह बेड़ी चन जो बसी मीं सा जब साले थियो बसी मीं सा जब साले थियो बसी मीं
जॾहिं ॾुकार थिए त धड़ियुनि ते बि न मिलनि पर जेकॾहिं सुकार थिए त पोइ धरारनि ते मिलियो बिठो धौरू दिल सां मिलनि जूं मुंहिंजा धनारनि ते मोटी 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 मींहं वठा मुंहिंजे मारुनि ते मींहं वठा मुंहिंजे मारुनि ते आया सुख जा ॾींवा आया सुख जा